कोकवा कथे। का कथे? अरे अमली के पेड़ म फरथे तेला कोकवा कथे, अउ जे ताली नी बजाय ना, अतिक सुंदर डांस बर, तेला भोकवी अउ भोकवा कथे। त भोकवी अउ भोकवा नी कहवाना हे, जोरदार ताली बजाना हे। अब बहुत सुंदर प्रस्तुति, अंतिम प्रस्तुति रिहिस हावे ये एक दिवसीय भव्य डीजे रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता ग्राम चारभाठा चिरचारी के संध्या डांस, जामड़ी महाराष्ट्र, जेला आप मन ये पावन मंच के माध्यम ले देखत रहे हावो। आवो आदरणीय निर्णायक बंधु जी, यदि आप ला कोनो कमेंट करना होही तो बिल्कुल कर सकत हो। आप ला यदि कुछ बोलना होही तो आप बिल्कुल बोल सकत हो। अरे नमस्ते सब झन ला, दशहरा के हार्दिक शुभकामनाएं। कल था, अभी गुड मॉर्निंग हो गया। मेरा नाम है, मतलब मैं ऐसे लिखता हूँ संध्या, मेरे घर के लोग संध्या ही संध्या बुलाते हैं, संध्या लिखता हूँ। मेरा नाम है संदीप काटिंगे। मैं रहने वाला हूँ जामड़ी, महाराष्ट्र से। तोर बर का बोलूँ, ते बोल दे, ते बोल ना। बोलइया कब मिले कहिके सोचत रहेंव, मिलिस तहूँ बोलबे नहीं करे को हाथ लेना। बोल दे ना। कुछ तो बोल दे। ते बोल दे ना। मैं का बोलंव मोर जान? एक बार तो बोल दे मोर बर। अरे तुम अपने आप को खूबसूरत समझती हो। हाँ। तुम्हारी सबसे बड़ी भूल है मेरी जान। अच्छा। अरे तुम अपने आप को खूबसूरत समझती हो, तुम्हारी सबसे बड़ी भूल है मेरी जान। अच्छा। तुमसे अच्छा तो बेशरम का फूल है मेरी जान। अच्छा, तीर चलाते हो तलवार चला के देख। ये अच्छा, तीर क्यों चलाते, तलवार चला के देख। उतनी दूर से महाराष्ट्र से आई है राजा, एक बार ताली तो मार के तो देख। अनक मटक तोर रेंगना टूरी, अउ तोर मोट्ठा कनिहा के चाल हे। हाँ। अरे चटक मटक तोर रेंगना टूरी, अउ तोर मोट्ठा कनिहा के चाल हे। तोर होठ के लिपस्टिक रानी, सरहा पताल कस लाल हे, सरहा पताल कस लाल हे, सरहा पताल कस लाल हे। वाह, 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 वाह। अउ बोल दे। नहीं, नहीं, नहीं। अब लास्ट हे ना, बोलना। नहीं, बोलना हे। तेईस नहीं। बोल दे। वाह, मैं का बोलूं? मोर बर अतिक धुरिया से आहूं, कुछ तो बोल दे। अरे तोर सही टूरी मन चूल्हा फूकथे कंडिल दिया ला बार के। आई फूकबच ना या। अरे तोर सही टूरी मन चूल्हा फूकथे कंडिल दिया ला बार के। जादा गिजिर गिजिर मत करे कर संध्या जी, नहीं तो डोकरा मन पटा लिही आँखी मार के, नहीं तो तोला कोनो डोकरा मन पटा लिही आँखी मार के। आई मैं का कहत हूँ बताऊँ? बता। अजी कोन कहिथे बूढ़े इश्क नहीं करते, अजी कोन कहिथे बूढ़े इश्क नहीं करते, इश्क तो करते हैं फिर शक नहीं करते। अच्छा, अउ कुछ बोलबे मोर बर? बोल दे। ते बोल ना गा। नहीं, नहीं बोला हूँ। चलो ताली बजाओ। हमर ये संध्या डांस जामड़ी महाराष्ट्र बर बहुत सुंदर प्रस्तुति रहिस हे, जेकर आनंद आप जम्मो झन ये पावन मंच के माध्यम ले उठावत रहे हवो। आवो, ये भाव के संग अवइया बछर म ये पावन मंच ठीक ही ढंग ले सजही संवरही, तो बिल्कुल आपके मया अउ दुलार ये पावन मंच म जरूर मिलत रही। ये भाव के संग अवइया बछर के नेवता के संग ये पावन मंच ले सादर सादर विदाई। करबे ना, डालबे यूट्यूब में। ये भस्मासुर मोहनी वाले कविता अभी नेक्स्ट है, 16 तारीख के ना, डन वही है। अभी थोड़ा सा का है। अंजलि सिन्हा हमारे बीच उपस्थित है। अच्छा, क्षमा चाहबो, भावना सिन्हा जी उपस्थित है। अबे भस्मासुर काकर बात, मोहनी के बात करत रहिस, त एक ठन सुंदर से गाना याद आथे मोला। दो लाइन आप सबके बीच गुनगुनाना चाहूँ। धर्म नगरी डोंगरगढ़ के बीच एक ठन धनडोंगरी गांव है, तिहाँ के एक ठन गाना फेमस है। वो गाना का है जानथो? अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, आवेगा बलवान, दोनों संग लड़े बर भिड़े गे वीर बली हनुमान। अजी दोनों संग लड़े बर भिड़े गे वीर बली हनुमान। अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, आवेगा बलवान। अजी दोनों संग, अजी दोनों संग लड़े बर भिड़े गे वीर बली हनुमान। अजी दोनों संग लड़े बर भिड़े गे वीर बली हनुमान।